अम्मा साईं बाख नज़र थी अचे पुट वारिस हाणे तो पुछो आ त मां तोखे ॿुधाए छॾींदमि मां हाणे वधीक ख़ामोश नथी रही सघां छा ॻाल्हि आहे अम्मा साईं पुट वारिस हो ढोलण आ न उन बाख खे अगवा कयो आ छा हा हुन शर्त रखी आ तुंहिंजी शादीअ खे रद्द करण जे एवज़ में बाख खे आज़ाद कंदो न अम्मा साईं न मां ईअं थियण कोन ॾींदुसि हाणे मां न ढोलो खे ज़िंदा ई कोन छॾींदुसि पोइ हुनखे ख़बर पवंदी त मुसीबत जो ॿियो नालो वारिस खान आहे वारिस खान जेकॾहिं वसे त वॾो थोरो करके त कहर ई कर अम्मा साईं न ॾींहं लाइ चवंदो हुयो मां त न ग़रीब मटे न निहार वारिस तू पंहिंजी कावड़ सॼे ॻोठ ते न हार दोदो ऐं ढोलण उहे ग़रीब न आहिनि जेके तूं सम्झे थो पर हिन टके जे माण्हुनि खे हिन ॻोठ जे माण्हुनि खे हिन हवेली में विहारणु ऐं इज़तूं ॾियणु नतीजो ॾिसी छॾी न वारिस खान मूंखे हरू भरू पाणीअ मां न कढ हे मुंहिंजी कावड़ जा पाछा तुंहिंजे मथां तिरवरा करे न बीहनि ओ तूं मूंखे कहिड़ो जवाबु ॾींदे अम्मा साईं मुंहिंजी ॻाल्हि ॿी आहे ऐं हुननि जी ॻाल्हि ॿी आहे छो पुट तूं ईअं थो चवें त तुंहिंजी ॻाल्हि ॿी आहे ऐं हुननि जी ॻाल्हि ॿी आहे अम्मा इन लाइ त हू गुलाम आहिनि ऐं असां मालिक वारिस पुट बहस कंदे त मसलो ॻीचीअ में पवंदो हाणे सभु ॻाल्हियूं छॾ बाख जी ॻोल्हा कर उहा न्याणी आहे काथे ढोलण हुन सां नाजाइज़ी न करे विझे अम्मा साईं तूं परेशान न थी मां हिन ढोलू खे उबतो टंगे बाख खे आज़ादु कराईंदुसि